दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ओन्टे कत्थडंडी बचतओन। आ कत्थडंडी गही नामे हिके जिया ख़ोदख़रई, यानी कि बआ ख़ने दिन जिया यानी कि जीव, आलर गही जिया कया, हाँ, ख़ोदख़रई यानी कि दुखे मनी, सोचई, सोच फिकिर नू पड़ारकी रई, हाँ, जिया ख़ोदख़रई यानी कि जिया घोखा घोखा जे रई, एकदम पगलारना लेखा लग्गी, आ कत्थन इसन तिंका रई, हाँ। एरा ई कत्थडंडी जे रई इदिन JSSC CGL गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई, संगे संगे इदिन BA जोक्खा नू हूँ सज्जका रई। एरा ई कत्थडंडी जे रई ईद निमा गे पुना ख़ोर पुथी नू ख़क्खरओ कालो और ई पुथी गही टूड़ुस तलदस मुंजुरका प्रोफेसर इंदरजीत उराँवस, हाँ। तो एरा कत्थ दिरी मल ननर की नाम कत्थडंडीन अख़ओत एरा। एन्देर नीन मोध्रकय कोंको तांतरन, पल मल्ला नंजका गुंडलू पंजा ख़ने बाचकन, यानी कि इसन जे कत्था रई आद एंड़ गोटंग मुक्का मेत मझिन ता कत्थन इसन बाचका रई। नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकासे दसा रई, नम्है कुँड़ुख़र एकासे उज्जनर बिज्जनर, आ पत्त नू ई कत्थडंडी नू तेंगना गही चिहुट नंजकर रअदस पाड़ुस, हाँ। तो आ पाड़ुस ई कत्था नुम बआलदस का एंड़ गोटंग मुक्का मेत गही मझी नू कत्था मना लगी, का मुक्का बआ लगी, एन्देर नीन मोध्रकय कोंको तांतरन, यानी कि का तांतरन नाम ईरकर रअदत का तांतर गही जे सेप मनी आद कोंको मनी, हाँ। कुबा मनी अदिनुम इसन बाचका रई का एन्देर नीन मोध्रकय कोंको तांतरन पल मल्ला नंजका, यानी कि पल यानी दती मला, अदिन एन्देर बअनर, दती नन्ताना मनी, धारी नन्ताना मनी, एन्देर ख़ोया ख़ोसा गे, मतलब कि ख़ोया गुट्ठी गे, यानी बआ ख़ने दिन, हाँ, हँसुआ का दाती कराने के लिए यहाँ इसकी जो पत्नी है वो कह रही है, हाँ। पल मल्ला नंजका, यानी कि तांतर गही पल मल्ला नन्ताचका आद बोखाम रई, हाँ। गुंडलू पंजा ख़ने बाचकन, यानी कि गुंडलू, पहले जमाना नू नम्है अज्जो अज्जी जे रहचर आर गुंडलू चाँख़ा लगियर, तो गुंडलू पंजा अदिन, गुंडलू पंजकी रई और नीन कोंको तांतरन एन्देर पल मल नन्ताचकर रअदय, एकासे ख़ोयोन एन्ने बअर की एन बाचकन एन्ने लेखा मुक्का बआ लगी, हाँ। एन्देर ख़न्दरनर नीन ख़न्दरदय खुड़ती लोहाड़ी गे मल्ला, उल्ला माख़ा उंखर नीन ख़न्दरदय चिरखी नू एप मल्ला। यानी मुक्का बआ लगी का एन्देर ख़न्दरनर, यानी क्या नींद से तुम सोते हो, एन्देर ख़न्दरनर नीन ख़न्दरदय खुड़ती लोहाड़ी गे मल्ला, यानी कि सुबह के लिए भी नहीं है, शाम के लिए भी नहीं है, लेकिन तुम दिन भर सोते रहते हो, एन्ने लेखा ख़ई बआ लगी, हाँ। उल्ला माख़ा उंखर नीन ख़न्दरदय, यानी कि झरा अरखी ओनर की नीन, उंखर की नीन, एन्देर उल्ला माख़ा ख़न्दरदय, हाँ। चिरखी नू एप मल्ला, यानी मेतर जे रअनर चिरखी चेड़नर, अइय्या एप मल्ला, निंगा गे होस मल्ला, एन्ने लेखा ख़ई बई, हाँ। उगी नू जोता मल्ला, यानी कि उगी जे रई अइय्या जोता हूँ मल्ला, नीन मल मेन्दय बीड़ी पुत्ता, यानी कि नीन उल्ला ना माख़ा एन निंगन बअदन, नीन बीड़ पुत्ता मेना मल मेन्दय एंग्है कत्थन, एन्ने लेखा आद बई, हाँ। ढिंकी लेखा नरंगदय ओन्द पिटरी ख़द्दर, यानी ढिंकी नाम ईरकर रअदत, एन्देर इवंदा मोट डाँट, एन्देर धरना गही बंचका आलो, आद इवंदा उल्ला ना माख़ा बिटुरकी दिम रई, अदिगही नलख हिके आंगे ना आद बिटुरकी रई, मुन्दा मनुख जातियरिन, खासकर मेतरिन इसन बाचका रई का ढिंकी लेखा नरंगदय, यानी ढिंकी लेखा नीन हुरमी बारी बिटुरका दिम रअदय, ओन्द पिटरी ख़द्दर रअनर, यानी कि ख़द्द ख़र्रर ढेर बग्गे रअनर, निंगा गे होस हवास मल्ला, एन्ने लेखा तंख़ई बई, हाँ। कीड़ा ती सोकोय मन्नर, कुरनुम उरुखनुम ख़ोंदोड़ ख़ोंदोड़ मन्दन, जिया नू एकासे लग्गी मल घोखदय, यानी कि कीड़ा ती ख़द्द ख़र्रर जे रअनर, एन्देर सोकोय मन्नर, यानी कि आर गही कूलन एरोय सोकोय मन्ना, यानी कि कूल, एन्देर नेख़य कूल उड़चकी रई, आर गही कूलद एन्देर तनिक उना बहरी उरखका इथरई। मुन्दा अगर ख़द्द ख़र्रर गही अगर ओना मोख़ा गे मल्ला होले आर गही कूल जे रई, आद एकदम सटरकी काली, कुड्डा कुरई काली, अदिनुम इसन सोकोय मन्ना बाचका रई, हाँ। कुरनुम उरखनुम ख़ोंदोड़ ख़ोंदोड़ मन्दन, यानी कि उरखनुम कुरनुम हम घुसते निकलते हैं और हर तरह की बातों को हम तुमको कहते रहते हैं। ख़ोंदोड़ ख़ोंदोड़ मन्दन, यानी जिया ता कत्थन, एड़पा पलिन ता दसन एरर की एन ख़ोंदोड़ ख़ोंदोड़ मन्दन, एकासे मनो एड़पा एकासे चलरओ, अदिन एन एरर की ख़ोंदोड़ ख़ोंदोड़ मन्दन, जिया नू एकासे लग्गी मल घोखदय, यानी निंग्है जिया नू एकासे लग्गी ख़द्द ख़र्रन एरर की, नलख धतमन एरर की निंगा गे एकासे मल लग्गी, एन्ने लेखा ख़ई जे रई आद बई, हाँ। एन्देर उज्जना नीन उज्जदय इदा बरखा, करम मुन्दभारे अम्बिया ख़ेख़ेल ख़ैया दरा टंगरा मंजा, यानी कि एन्देर उज्जना नीन उज्जदय, यानी क्या जीना को तुम जीते हो। इदा बरखा करम मुन्दभारे अम्बिया, यानी एन्देर उज्जना नीन उज्जा लगदय, ना एड़पा पली गही फिकिर रई, ना ख़द्द ख़र्रर गही, ना नलख धतम गही, ना एड़पा ता एन्देरिम आल आलो गही निंगा फिकिर रई, एन्ने लेखा तंग्है जे रई आद बई, हाँ। इदा बरखन मल एरा लगदय करम मुन्दभारे, यानी करम ती मुन्दभारे, यानी कि पहले, करम ती मुन्धिम, पहले दिम एन्देर बरखा जे रई आद अम्बिया ख़ेख़ेल ख़ैया दरा टंगरा मंजा केरा, ख़ेख़ेल हूँ ख़ैया दरा टंगरा मंजा केरा, हाँ। किर्रा बिड़दा आनकन अन्नु हूँ ख़ल्ली मल छोलदय, निंगन इवंदा बओन, यानी कि किर्रा बिड़दा, यानी कि घुर फिर के हम तुमको कहे, यानी किर्रना बिड़दना, यानी कि किर्रा बिड़दा, यानी लौट फिर करके हम तुमको कहे, आनकन यानी बाचकन, अन्नु हूँ यानी लेकिन भी, ख़ल्ली मल छोलदय यानी फिर भी तुम खलिहान नहीं छिलते हो, निंगन इवंदा बओन, तुमको हम कितना कहेंगे, इस तरह से पत्नी कहती है। एकासे बओन एका बई ती, इवंदा मला इवंदा बओन खेबदा गही चुंडका, यानी एकासे बओन, कैसे कहेंगे हम तुमको, एका बई ती इवंदा मला इवंदा बओन, यानी एका बई ती बओन और इवंदा मला इवंदा बओन, यानी कितना हम तुमको बोलेंगे। खेबदा गही चुंडका, यानी कि खेबदा गही चुंडका, चुंडका मतलब सुन के भी अनजान होना। चुंडना इदिनुम बअनर, हाँ। जिया मला एंग्है अख़ई एन्देर बओन, यानी कि इतना कहते हैं हम तुमको, कितना ना कितना हम कह दिए हैं, सुन सुन के मतलब तुम्हारा कान भी पक गया है बअना गही कत्था। जिया मला एंग्है अख़ई एन्देर बओन, यानी क्या कह दे और क्या ना कहे, ये तो सिर्फ हम ही जानते हैं, एन्ने लेखा ख़ई बई, हाँ। जिया ता चिच लघरनन इकला अरा एकासे तेभओन बोलता गे, यानी कि मेरे मन में, मेरे दिल में जो दर्द है, उसको हम किस दिन बुझा पाएंगे, घर परिवार को हम किस तरह से संभाल पाएंगे। इस तरह से उसकी पत्नी जो है, अपने इस कविता में अपने पति को कहने की प्रयास की है, हाँ। इकला अरा एकासे तेभओन, यानी एंग्है जिया नू जे इवंदा उड़तुरना रई, इवंदा दम घोख जे रई, फिकिर जे रई, आद दिन एका उल्ला एन तेभओन, यानी किस दिन हम खत्म करेंगे, बोलता गे, बोलता यानी इदी गही अर्थ मनी हिंदी नू जीव, हाँ। जिया उल्ता जे इवंदा बग्गे एंग्है जिया कया नू दुखे रई, खिलपत रई, घोख रई, अदिन एन एका उल्ला मुंजोन जिया ती, एन्ने लेखा आद इसन बआ लगी, हाँ। ओन्द उल्ला सुखे मनो पहें एंगा लग्गी का जीनन नीनिम मादिम मानी मोध्रकय, यानी ईद बआ लगी ओन्द उल्ला सुखे मनो, एक दिन सुख आएगा। हाँ, पहें एंगा लग्गी का जीनन नीन मानी मोध्रकय, यानी कि ख़ई जे बआ लगी ओन्द उल्ला अगर एन मेहनत ननोन, तो मानिम एंग्है जिनगी नू, एंग्है ख़द्द ख़र्रर गही जिनगी नू सुखे मनो, पहें एंगा लग्गी का, यानी एन सोचदन का एंग्है जिनगी नू मेहनत नना ख़ने सुखे जरूर मनो, पहें एंगा लग्गी का जीनन नीन मानिम मोध्रकय, यानी एन मेहनत ननोन तो जरूर एंग्है जिनगी नू सुखे बरओ। मुन्दा अगर एन घोखदन तो एंगा नुम लग्गी का जीनन, यानी उज्जनन नीन मानिम मोध्रकय, यानी नीनिम जे रअदय का एन्देर आल जातियरिन एकासे उज्जना बिज्जना चाही, आलर गही जे घोख रई, ओन्टे मेतस गही जे फर्ज मनी, ओन्टे बबस गही जे नलख मनी, ख़द्द ख़र्रर गे, हल उखड़ी गे, ख़ई गही जे जरूरत रई, अदिन पूरा नना गे मानिम नीनिम मोध्रकर रअदय, आ कत्था नू इसन बाचका रई। ई कत्थडंडी नू पाड़ुस ई कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा चुंजा मंजका ख़ोख़ा मुक्का मेतर गही एन्देर दसा मनी, खासकर नम्है कुँड़ुख़ारिन नू एरोय। अक्कुन तो मला मुन्दा पहिले जमाना नू बग्गे एन्ने मना लगिया, अक्कुन हूँ मनी मुन्दा जोक जोक एड़पा नू एन्ने लेखा मनी। बहुत आलर इन्नेला कुँड़ुख़र हूँ टूड़ा बचआलनर तो आर गही एड़पा पली जे रई आद तनिकुना सुधरारआ लगी। मुन्दा अक्कुन हूँ जोक जोक आलर रअनर आर गही जिनगी नू एन्ने लेखा मनी। आ कत्था नुम इसन बाचका रअदस का एंड़ गुटंग मुक्का मेतर अगर दव कुना तंग्है जिनगिन खेपआ ख़ने एड़पा इवंदा दव स्वर्ग लेखा सोभओ कालो। अगर मेतस अगर एड़पा नू फरहर रअदस और मुक्का अगर दव रई तो आर गही जिनगी नू कइहो दुखे तकलीफ मल बरओ। मुन्दा अगर मुक्का कमिया रई और मेतस अगर अरखी उनुस या लंडिस रअदस तो आर गही एड़पा पली जे रई आद कइहो मेरखा राजी लेखा बनआ पोल्लो। आ कत्था नुम इसन बाचका रई का एरा मुक्का एड़पा जे रई ई कथडंडी नू आद इन्दा फरहर रई, इन्दा नलख ननी एड़पा पल्ली गे आद इन्दा फिकिर ननी। संगे संगे तंग्है आलस गही हूँ इन्दा आद आसिन सुधरअना गही चिहुट ननी, मुदा आस जे रअदस, तंग्है आलस जे रअदस, आस सुधरना गही एन्देर चिहुट दिम मल नन्दस। अदी नुम इसन अंत नू कथडंडी नू बाचका रई का एन अगर मेहनत ननोन तो एड़पा जरूर सुखे नू बदलारओ। पहें मानिम बअदन का नीन अगर नीन तो उज्जना नुम एन्देर मोधरकय केरकय, एन्ने लेखा बाचका रई। तो ई कथडंडी नू पाड़ुस नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता दसन एरर की तेंगना गही चिहुट नंजका रअदस का अगर आलर टूड़र बचअर की तंगआ एड़पा पल्लिन सुधरआ अंगनर तो सुधरआ अंगनर। आ कत्था नुम पाड़ुस ई कथडंडी नू नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तो एन घोखदन का निमा गे कथडंडी दव लगिया और कथडंडी दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।